रिकॉर्डिंग बाय सरगम स्टूडियो बोधगया। होई तो बिया हवा जाइतियो छौड़ा ससुरा हम बाय बाय। होई तो बिया हवा जाइतियो छौड़ा ससुरा हम बाय बाय। तोरा पड़तौ सुना गोरिया ससुर में हमरे हाय। तोरा पड़तौ सुना गोरिया ससुर में हमरे हाय। होई तो बिया हवा जाइतियो छौड़ा ससुरा हम बाय बाय। होई तो बिया हवा जाइतियो छौड़ा ससुरा हम बाय बाय। तोरा पड़तौ सुना गोरिया ससुर में हमरे हाय। तोरा पड़तौ सुना गोरिया ससुर में हमरे हाय। तोरा पड़तौ सुना गोरिया ससुर में हमरे हाय। हर दे नहीं हमरा रे छौड़ा तू दशरफ रे। अगे जतने कुड़वा ओतने छौड़ी चढ़तौ तोरा बाप गे। चढ़तौ तोरा बाप गे। हर दे नहीं हमरा रे छौड़ा तू दशरफ रे। अगे जतने कुड़वा ओतने छौड़ी चढ़तौ तोरा बाप गे। बाप गे। पापा शादी करावत हाथ बोल हौ कवन उपाय। पापा शादी करावत हाथ बोल हौ कवन उपाय। तोरा पड़तौ सुना गोरिया ससुर में हमरे हाय। तोरा पड़तौ सुना गोरिया ससुर में हमरे हाय। तोरा पड़तौ सुना गोरिया ससुर में हमरे हाय। ससुर में हमरे हाय। म्यूजिक बाय ओम प्रकाश। अरे ज्यादा न चढ़ी बढ़ी के छौड़ा बोले ना हमसे बोली रे। अरे तोरो और तोर पियबो के छौड़ी मारी देबौ गोली गे। मारी देबौ गोली गे। अरे ज्यादा न चढ़ी बढ़ी के छौड़ा बोले ना हमसे बोली रे। अरे तोरो और तोर पियबो के छौड़ी मारी देबौ गोली गे। देबौ गोली। काथी हम समझाइए रे तोरा अभी नहीं कुछ बुझाए। काथी हम समझाइए रे तोरा अभी नहीं कुछ बुझाए। तोरा पड़तौ सुना गोरिया ससुर में हमरे हाय। तोरा पड़तौ सुना गोरिया ससुर में हमरे हाय। आगे पिल्लू पड़तो पिल्लू।